चिली बाला भलेस च मुसलमान बिरादरी दी मजारटी ऐ। ब्लाक जिली पिंगल च पंचायत ताईं सत्त मैंबर चनोए हे। इं'दे चा इक्कै मैंबर हिंदू बिरादरी दा ऐ। नायब सरपंच ताईं सत्तें मैंबरें चा चंद्रमोहन ठाकर गी चुनेआ गेआ। उ'नें नायब सरपंच चनोए जाने पर मुसलमान बिरादरी दा शुक्रिया अदा कीता। सात पंच था, तो म्हारा मा एक थो यो, मतलब, कम्युनिटी इसको, मतलब, हिंदू बिरादरी को थो एक मेंबर। तो हमने एक फैसलो कियो सोच समझ के कि आज वास्ते हम इसना ओहदेदार रखां, क्योंकि हम चाहां कि इसको म्हारो भाईचारो पुरअमन लोड़ी, हिंदू मुस्लिम भाईचारो कायम और दायम रखण वास्ते एक म्हारी नेशनल हेल्थ मिशन दे कर्मचारियें प्रैस क्लब जम्मू च अपनी मांगें गी लेइयै विरोध प्रदर्शन कीता। ओह् जॉब पालिसी बनाने ते अपनी नौकरियां पक्की करने दी मांग करा करदे हे। विरोध प्रदर्शन च जम्मू प्रांत दे अलावा कश्मीर घाटी थमां आए दे कर्मचारियें बी विरोध प्रदर्शन च हिस्सा लैता। रियासत भर दे 9000 एनएचएम कर्मचारी मते दिनें थमां हड़ताल पर न। अस चाह्न्ने आं ओह् एग्रीमेंट दी सारी चीजां सानू दित्ती जान और कन्नै सैवंथ पे कमीशन जेह्ड़ा लाभ सानू नेईं दित्ता गेआ, अस चाह्न्ने आं ओह् लाभ सानू दित्ता जा। ते गवर्नर साहब दा जेह्ड़ा अस वेट करा दे हे, गवर्नर साहब दा असें कल तक वेट करना ते ओह्दे बाद अस सारे स्टेट होई सकदा कि रोडे पर निकलचै। रजौरी जिले च मूसलाधार बरखा पौने करी आंशिक तौर उप्पर 25 मकानें गी नुकसान पुज्जा ऐ ते 15 मवेशी मारे गे न। न्यूज़ 18 कन्नै गल्ल करदे होई लोकें सरकार शा मुआवजा दित्ते जाने दी मांग कीती ऐ। इस बारे च डीसी रजौरी मोहम्मद एजाज असद हुंदा आखना ऐ जे ओह् टीमां गठत करियै नुकसान दा अंदाजा लाइयै तौले गै मुआवजा देने दा कम्म करङन। 4 दिन ते जनाब बर्फबारी हो रही है और कोई बिल्कुल ना बिजली, ना कोई पानी को सरमंद, ना किसी चीज़ को कोई कक्ख नहीं देना कोई। नहीं पहुंची बिल्कुल मुआवजा शावजा आह्ली कोई कक्ख नहीं, कोई नहीं। कोठा गरीब गुरबा लोक न, कोई कक्ख तवज्जा म्हारे तर है ही नहीं कोई खास। अपील यही है म्हारे तक पहुँचाना चाहिए, गरीब गुरबा नाल तंबू देना चाहिए, कोई तंबू शंबू नहीं। हमने तमाम जो हमारे रेवेन्यू एजेंसीज हैं, उनको, फील्ड एजेंसीज को कहा हुआ है, इसकी फाइलें जल्दी ही आ जाएंगी और विदिन फ्यू डेज हम ये कंपनसेशन जो इसका है, मुआवजा डिस्बर्स कर पीडब्ल्यूडी मैकेनिकल विंग पुंछ ने जिले दी मंडी ते लोरन तसीलें दी उच्चियें थाह्रें बंद पेई दी सड़कें उप्परा बर्फ साफ करने दा कम्म दूए ध्याड़े बी जारी रक्खेआ। विंग दे इंजीनियर गगनदीप सिंह होरें लोकें अग्गें अपील कीती ऐ जे बर्फ साफ करने दे मौके गड्डियां सड़क उप्पर आह्नने थमां परहेज करन। ਤੇ ਹਜੇ ਵੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਬਰਫ਼ਬਾਰੀ ਹੋ ਰਹੀ ਹੈ, ਸਟਿਲ ਕੰਟੀਨਿਊ ਹੈ ਤੇ ਮਸ਼ੀਨਰੀਆਂ ਅਜੇ ਡਿਪਲੋਇਡ ਹਨ ਤੇ ਅਸੀਂ ਜਨਤਾ ਨੂੰ ਇਹ ਅਪੀਲ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਇਸ ਮੌਸਮ ਵਿੱਚ ਦੇਖ ਸੁਣ ਕੇ ਚੱਲਣ। ਜਿੱਥੇ ਬਰਫ਼ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਰਹੀ ਹੈ, ਵੇਟ ਕਰਨ ਸਾਡੀ ਮਸ਼ੀਨਰੀ ਦਾ ਸਨੋ ਕਲੀਅਰ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੀ ਐਸੀ ਰੋਡ ਤੇ ਜਾਓ। सांबा जिले च सांबा शा सुंब तोड़ी सड़क बनाने दा कम्म पिछले 18 म्हीने थमां चला'रदा ऐ। सड़क उप्पर मिट्टी बछाई गेई दी ऐ। बरखा पौने करी सड़क उप्पर चिक्कड़ होई गेआ। इस कारण औने जाने आह्ले लोकें ते गड्डियें गी बड़ी मुश्कल होआ'रदी ऐ। बसंतर च बरखा कारण पानी भरोची जाने करी दलोट थाह्र सोआरियें कन्नै लदोई दी इक मिनी बस फसी गेई। मिनी बस गी बड़ी कठिनाई कन्नै कड्ढेआ गेआ ते इक बड्डा हादसा टली गेआ। 18 महीने हो गए, अभी तक ये ना तो इसमें कंकरा डाला, ना इन्होंने कुछ किया है। देखो, रोड की हालत बहुत खस्ता है। हम सरकार से, प्रशासन से ये मांग करते हैं कि इस गवर्नमेंट डिग्री कालेज सांबा दे छात्र ते छात्राएं मानसर मोड़ कोल जम्मू कठुआ नेशनल हाईवे गी जाम कीता। ओह् जम्मू यूनिवर्सिटी आसेआ जारी नोटिफिकेशन खलाफ विरोध प्रदर्शन करा'रदे हे। नोटिफिकेशन च आखेआ गेदा ऐ जे छेमें सेमेस्टर च उ'नें छात्र ते छात्राएं गी प्रमोट कीता जाग जि'नें पैह्ला ते त्रीया सेमेस्टर पूरी चाल्ली पास कीते दा होग। प्रदर्शनकारी छात्रें दा आखना ऐ जेकर उं'दी मांग पूरी नेईं कीती गेई तां ओह् अपने प्रदर्शन च होर शिद्दत आह्नङन। उधमपुर दे वासु मल्होत्रा ने इस म्हीने होए दा डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डिंग कंपीटिशन जित्ती लैता हा। जम्मू कश्मीर बॉडी बिल्डिंग एसोसिएशन ने जम्मू and Kashmir state sports council दे सैह्योग कन्नै टाउन हाल उधमपुर च इसदा आयोजन कराया हा। इस च 45 बॉडी बिल्डरें हिस्सा लैता हा। वासु मल्होत्रा ने जम्मू ते उधमपुर दे बक्ख-बक्ख जिम्स च बॉडी बिल्डिंग दा प्रशिक्षण हासल कीता। मैं यही बोलूँगा कि जिम ज्वाइन करो, इस स्पोर्ट्स में लोग आगे आएँ। तो मैं यही अपील करूँगा गवर्नमेंट से भी कि इस स्पोर्ट्स में भी थोड़ा ज़्यादा हमें प्रेफरेंस मिले। साहित्य अकैडमी नमीं दिल्ली आसेआ के.एल. सैहगल हाल जम्मू च इक सिम्पोजियम दा आयोजन कीता गेआ। विशे हा डोगरी गज़ल दा शिल्प ते कथा, उर्दू गज़ल दे हवाले कन्नै। इस च मन्ने परमन्ने दे कवियें ते लखारियें हिस्सा लैता। इसदे अलावा कवि संधि दा बी आयोजन कीता गेआ, जिस च डोगरी दे कवियें कविता पाठ कीता। जेह्ड़ी आम नौजवान जां आम नमीं पीढ़ी ऐ, ओह् थोह्ड़ी अश्वस्त ऐ और थोह्ड़ा इन्ना दिलचस्पी निं लै दी। उसगी अस इक प्रेरणा देचै, इक जागृति लेआनचै। नेताजी सुभाष चंद्र बोस हुंदे 122वें जन्म ध्याड़े उप्पर आर.एस. पुरा च सीनियर सिटीजन्स आसेआ इक शोभा यात्रा कड्ढी गेई। उ'नें प्रधानमंत्री हुंदे कन्नै अपील कीती जे नेताजी दी मृत्यु दे सरबंध च सच्चाई गी सामनै आंह्दा जा। नेताजी गी इस मौके भावभीनी श्रद्धांजलि बी भेंट कीती गेई। नेताजी सुभाष चंद्र बोस हुंदी जयंती दे मौके पर पुंछ च काली माता चौक च स्थित नेताजी सुभाष चंद्र बोस क्लब आसेआ इक कार्यक्रम आयोजित कीता गेआ। नौजवानें ते स्कूली छात्रें इक रैली कड्ढी। रैली पुंछ नगर दे बक्ख-बक्ख बजारें थमां गुजरियै काली माता मंदर पुज्जियै संपन्न होई। नौजवानें ते स्कूली बच्चें नेताजी दे जीवन उप्पर अपने-अपने विचार प्रकट कीते।